सबो संगी जंवरिहा मन ला बसंत गुरुजी के राम राम। संगी संगवारी होवा, ठंडा शुरू हो गए हे अउ धान पान भी आना शुरू हो गए हो है, है ना? अउ धान का उड़वाथा संगी तो गर्दा तक ल उड़वा देथा, अउ जब वो खलखल बदरा जतका धान हे ओका बाहर फेंक देथा, तब तुहार धान बन जाथे एकदम सुग्घर वाला धान, अच्छा ठोस वाला बीजहा वाला धान, अउ वो धान के कीमत जादा जाथे संगी। त ओइसने ही जिंदगी म आपके घर परिवार म कतका कन खलखल बदरा विचारधारा आ जाथे अउ नाना प्रकार के समस्या में घिर जाथन। त जइसे घर के सफाई करथन ना, ओइसने मनो के सफाई कर ले करा संगी, ओइसने दिल के भी सफाई कर ले करा संगी, ओइसने विचार के भी सफाई कर ले करा संगी, ओइसने अपन मान्यता के भी सफाई कर ले करा संगी, अपन आस्था अउ निष्ठा भी ले ओइसने सफाई करके देख ले करा भाई। काहे देखा, कोई भी चीज म सफाई बहुत जरूरी हे, नहीं तो गंदगी जम जाथे। मैं एक दिन नहात रहेंव नहानी म, अउ गरम पानी म नहाए, मार एकदम गरम गरम रहे, भाप कस उड़त रहे। अइसे डारा पानी ना, तो अच्छा गरम गरम देह हाथ सेकाए, अउ ओमा ले अइसे कोहिरा कस निकले भाप। अब वो नहानी म ऐना लगे रहिसे। अब मैं नहाए के बाद ऐना म देखत हंव अपन शकल ला, तो कुछ दिखबे ना करे, भूतवा हो जाए। मैं सोचे, बाप रे, अतका महंगा हे ना, ये दुकानदार तो मोला ठग दिस हे दादा, कुछ दिखते नहीं हे एमा तो, भूतवा कस हो गए हे। अब मैं नहाए धोए बाहर निकल गए। अब मैं अपन घर म गोठियाए, देख तो ऐना ह बहुत खराब दे दे हे दुकानदार ह, भूतवा से कुछ दिखत नहीं हे। अब घर के गई का, मैं जाके ऊपर देखिस, कथे, ऐना तो बढ़िया सुग्घर हे, कतका सुंदर दिखत हे आँखी मुँह ह, करिया तक मन गोरिया दिखत हे। हाँ, अइसे बढ़िया ऐना हे। मैं बोले, अरे, मैं देखे त काहे नहीं दिखिस, मोर आँखी ल का हो गए? ऐना खराब हे कि मोर आँखी खराब हे? अब महूँ जाके देखे संगी, तो ऐना तो सुग्घर रहे, एकदम दिखत रहे बढ़िया। अब मैं सोच में पड़ गए, अरे यार, मैं नहा के उठे तो ये आँखी मोर नहीं दिखत रहिसे भाई, ऐना तो अच्छा हे, मोरेच आँखी में कुछ खराबी हे। अब डॉक्टर लंग चलते हैं, डॉक्टर साहब देख तो, नहाए के बाद मोर आँखी नहीं दिखे, ऐना में देखता हूँ अपन शकल कत नहीं दिखे। अब डॉक्टर पूछिस, कतका टाइम देखता भाई नहाए के बाद? दिखना चाहिए रे भाई, तोर आँखी सही हे। अब मैं फेर आ गया, फेर दूसरे दिन वही बूता, बढ़िया गरम गरम पानी में नहाए, देह हाथ सेकाइच, अब कपड़ा पोछे पुछाए, कपड़ा बदले, तेकर बाद अपन शकल ले से देखे, फेर नहीं दिखत रहिस। तब मैं के रत पंखा चला के देखा, अब पंखा चलाए, गेट ला थोड़ा खोल दे, अंदर के जतका कुहे रहते ना, सब बाहर हो गए। अब धीरे धीरे त ऐना ह दिखे लागिस गा, ओमा के जतका भाप जमे रहते ना, उड़ा गे, तो वो सुग्घर ऐना दिखे लागिस। तब मैं सोचे, संगी संगवारी हो, जीवन म कतको बारे भोरहा हो जाथे, ओमा रहे नहीं कुछ घटना म, बात म कुछ नहीं रहे, लेकिन हमारा आँखी म वो चश्मा लग जाथे, दिखे नहीं, त हमन उसने समझ लेथन। त संगी संगवारी हो, आपो के मन म, जीवन म, कहीं घर म, कारोबार म, ये हमरे ऐना सही कहूँ भाप जम जात हो है, त ओला सफाई कर लेवा भाई। मन म, भीतर म कुछ बात बैठ गए हो है, तेला सफा कर लेवा, त आपके घर ह बड़ सुंदर हो जाए। रिश्ता म कुछ गंदगी जम गए हो है, तो ओला सफाई कर ले, तो रिश्ता फिर सुधर जाए। कारोबार म कुछ गंदगी आ गए, तो कारोबार के भी थोड़ा देख दुखा के साफ सफाई करे, तो कारोबार भी चंगा हो जाए। ओइसने पढ़इया लइका नहीं, याद नहीं होवत हे कथे, तो हो सकथे दिमाग म, मेमोरी म कुछ गंदगी जम गए हो है, ओकरो साफ सफाई कर ले, तो फिर बढ़िया से याद होए लागी संगी। तो जीवन म बखत बखत म साफ सफाई करना बहुत जरूरी हे। नहीं तो वो गंदगी जमे लागथे, अउ हमार आँखी तो सही हे, ऐना भी सही हे, पर बीच म थोड़कन गंदगी आ जाथे ना, तो हमका लगे लागथे कि ऐना ह कुछ नहीं हे, बेकार हे, या फिर लगे लागथे कि मोरे आँखी खराब हो गए, जबकि दोनों सही हे। वो बीच में तीसरइया आ जाथे ना थोड़ा देर के लिए, तोला समझना जरूरी संगी संगवारी हो। तो आज के बाद हमन समझत हन ये बात ला, आप जरूर ये बात ला चिंतन करिहा कि रिश्ता में कोई बात आ गए हे, तेला मिल बैठ के ओ गंदगी ले साफ कर लेवा। और जीवन में कोई बात आ गए हे, तो आँखी ले बंद करके देख ले, अंदर भीतरी में थोकन पंखा चला के देख ले, जीवन के पंखा ला, चिंतन के पंखा ला, अध्यात्म के पंखा ला, ज्ञान के पंखा ला चला के देख ले। जिंदगी को जैसे जैसे पंखा चलही ना, वो गंदगी साफ हो जाए, उड़ जाए, त फिर सब सुघर दिखे लागी। बहुत झन संगी संगवारी घर ओतके में बर्बाद हो गए, शंका पाप में बर्बाद हो गए, नासमझी में बर्बाद हो गए, नादानी में बर्बाद हो गए। बात सही है कि नहीं है, वो बात नहीं है। कौआ ह कान का ले गए, कोई कह दे तब कौआ के पीछे पीछे गए, वो कान का नहीं टमनिन, और वो जिंदगी पूरा बर्बाद हो गई। तो अपन ला अच्छा मानथन, सुघर मानथन, आदमियन कथन, तो संगी संगवारी हो, ठंडा के दिन आ गए हे, कुड़कुड़ कइया करत हवा, बिस्तर में दुबके रहथा, खेती खार का भी ध्यान देल पड़ही, है ना? अच्छा अच्छा धान पान हो जाए, सुघर सुघर फिर कमाई करिहा गा। तो खेत ला जोताई बोताई करथन, तब जाके फिर दूसरिया फसल लेथन। अब हमन हर साल, हर साल अपन जीवन के खेत ला फसल काटे के बाद नहीं देखन कि का का झाड़ झंखार आ गए हे, का का खरपतवार हो गए हे। अब हमन फिर दूसरिया बीजा ला सोचथन कि उसने जाम जाए, तो नहीं जामे संगी। तो जीवन कभी महीना में नहीं तो साल में एक बार आँखी ला बंद करके अपन अध्यात्म में जाके, अपन भगवान के शरण में जाके, अपन चिंतन के शरण में जाके, अपन स्वयं के शरण में जा करके बैठ के देख ले करी, अउ अंदर के साफ सफाई कर ले करी, जाला वाला ले सफाई कर ली, घर के जरा पोछा मारथन तइसने जिंदगी के पोछा मार ली, घर फिर चकाचक हो जाथे, उसे जिंदगी फिर चकाचक हो जाए संगी। तो मम शरणम गच्छामि, मेरे ही शरण में आ जाओ। स्वयं के शरण में आओ। महापुरुष के शरण में जाबो तो पायन तो पायन, नहीं पायन तो कोनो कोनो तो नकली नकली महापुरुष, नकली नकली गुरु, नकली नकली ज्ञानी है। एक झन तो कहत हे मोर संगी ला, "अरे वो ढरकी बाबा के चक्कर में तैं हावस," ऐसे कहि के। और ढरकी और ठरकी बाबा, तो ठरकी बाबा काला कथे संगी? अरे जेन पाखंडी रथे, जेकर में कुछ ज्ञान नहीं रहे, ओला ठरकी बाबा बोलथे ना। अब का हे, ओकर एक तरफा जिंदगी में बड़ा ये हो गए, रुकावट आ गए ओकर ले थोड़कन। अब भाई तोर तलवार छोटे हे, मोर तलवार बड़का हे, अब तैं मोला लड़े शुरू करबे, त तोर तलवार तो गए, एक के वार में खत्म। अब तैं कहिबे कि दादा, ये बाबा ढरकी हे, ठरकी हे, फरकी हे, नशेड़ी हे, फखेड़ी हे। त अपन तलवार के धार ला, ज्ञान के तलवार के धार ला जब टेव ले, जब टेवबे अच्छा से ना, तो फिर धार उड़थे गा। तो ये ज्ञान के जेन तलवार हे, ओला हमेशा टेमे ला पड़थे। हाँ, नाऊ मन पहली बनावय, दाढ़ी बनावय, कुछु कहीं बनावय, तो एक ठो पथरा में ऐसे ऐसे करय, अउ ऐसे ऐसे टेव के, अब कुल्हाड़ी लगा, किसान मन जाथन तो हंसिया ला ऐसे कैसे टेव टेव के जाए तो धान खटखट मत कचाकच कचाकच धान कट जाए। हैं, अउ पेड़ ला काटे हैं तो अच्छा टेवाए रहे अउ टंगिया तो खट मारे तो पेड़ चल रहे। अब बहुत हुआ में मारे तो कुछ होएगा। उसकी जिंदगी के जेन ज्ञान हे संगी, उहू ला रोज मांजे खराते अउ तरासे ला परथे भाई। ओमा धार नहीं करिहा, विवेक ला धार नहीं करिहा, चिंतन ला धार नहीं करिहा, सोच ला धार नहीं करिहा, तो बिन धार के रही, तो वो तो तुँहर जिंदगी में भैया उपद्रव आते रही। तो अपन जिंदगी ला सुघर करे बर, आवा अपन ज्ञान के तलवार ला अच्छा धार कर लेवा, ताकि अज्ञानता के जेन दुश्मन हे, अज्ञानता हे, वो आवय तो कचाकच आप ओका ठीक कर सकव। ऐ भीतर में दिया बरही तो अपन मन के अंधियार ह हार जाही। वो अंधियार ह खुद नहीं लड़े सकेगा, बस तोर भीतर के दिया भर जर जाए। एक बार जर जाए ना दिया भीतर के, खुद प्रकाशित हो जाए। अंधियार कही मैं भागो दादा, यहाँ तो दिया जलत हे। तो आवा संगी अपन अपन ज्ञान के दिया जलाई और अंधियार से लड़ी। कह सकी कि ए तमस, तोर मोर कोई समर्थन नहीं है, तोर हिम्मत है तो आ। और जतके अंधियार झपा है ना, ओतके ज्यादा वो खत्म हो जाए। काहे तो तोर पास दिया के प्रकाश है, तो अंधियार ले डरे की जरूरत ही नहीं है। तो संगी संगवारी, फिर कभू कोनो दिन गोठ बात करबो, तब तक गुरुजी ला राम राम।